लिखले ना ढोली चटना वाला गाना वहाँ ये मीडिया वाला आता ना तोंग कर दिले हंसो जहर खा ले बरात कर बेहोश पड़ल बड़े मरल खान भगवान के बचा देश कोई को निमन गायक के लोग सर्च करके सुनता भरत शर्मा के गाना डाला था 5 दिन पर 1000 व्यूअर होता है। मुन्ना सिंह के पुलिस काका के कोई को निमन लोग सर्च करता प्रसंग डाला जा रहा है यूट्यूब पर बढ़िया लाइब्रेरी डालता 1000 व्यूअर होता रहे अब फुहार चुटकुला डाल देता आज लंगाड़ा कोहले बा कुमारवा को होई देखो अब व्यूअर भाग जाता रहे आगे मन समय कम दोस्त भाई कार्यक्रम होता के को नौका में 2-3 गो ब्रह्मचारी लोग चलता वो लोग चलता कहा है पुलिस रा खाली ना रहे हम लोग जानता कि बोलइबो सुमिरन हो रहा है लोग उड़ा जाए जहाँ निर्गुण कढ़ावा लेता है भीरगुण लोग कहे चला लंगड़ो खत्म बा ओल्ड मॉडल हो गई समस्तीपुर गो नहीं रहे हमारा कुंवर जी से आई जनवन की आउट एरिया हो जो कहता रहे कि रघुकुल रीता सदा चलिया 15 गो लड़का खड़ा होकर धूर झाड़ता लोग घर चल हितावा अब कुछ ना गाई कहता समय दो के बाद कि प्रसंग के फरमाइश में थोड़ा थोड़ा प्रसंग भी चल के चाहिए आज के चलता मार्केट में सारी अश्लील गायक लोग चलता अश्लील के तो पूछे नहीं खड़े खेसारी गोलर ले कौन गाना गोलर ले उठवा चटे वाला प्रमोद प्रेमी नीरो हो उ तो अब चल गए दूसरा लाइन में जातना पौर की गावेला बालू आज एगो जोहर खइले रहल का नाम मतलब कवि जीवा के ढोली चटना बा राइट ढोली चटना लिखले ना ढोली चटना वाला गाना वहाँ ये मीडिया वाला आता ना तोंग कर दिले हंसो कि जहर खा ले बरात कर बेहोश पड़ल बड़े मरल खान भगवान के बचा देश भगवान जी उनका ए बरा मीडिया ला पूछता लो ओ बरा ना रहे लो जना बरा गुडरंग लगल देवरा कटले बाबे गाल तत्काल लई हो राधेश्याम कहत कि 7 आइटम हच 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 ठीक रहे मार देव सटा के लोहा गरम बा खाई कारे का गायत्री ठाकुर धुरान का के लोग कहता कि पुरनका गायक रहे लो कैसेट में सुन लेनी ओहु बेरा गाड़ी गैंग चले ओहु बेरा धुरान गायत्री में होके तो ए भजन रहे नाम धुरान हो गई तारी के सारे